खोली के गाड़ी में गधा के लंड पे लो। वाह बहुत अच्छा। सुन तारा भाई लोग कैसे कहतिया कि खोली के खड़ा बानी तुम्हारा ए तहार बहिन चोदो गलती तारा गाड़ी में कूद के पेल दिया नु मुत देबू तका हाल बा। आज हम फिर से बात करले बानी भोजपुरी गाना के। भाई आज के वीडियो बहुते गाना फार बा। ऐसे कहल चाहते हैं कि वीडियो के पूरा देखा बहुत मजा आई। वीडियो बना के बस एक ही मकसद बा, एक ही मकसद रहेला आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो वीडियो को पूरा देखम और देखला के बाद में भूल जाम। तो बिना कोनो लाला लहसुन के आज के वीडियो स्टार्ट करते हैं। अरे भौजी भंसरी वाली वाह बहुत अच्छा। का बात कहतिया कि मुठ मार के सैया हमर भर देता ढोंडिया। अब सुना भाई लोग ए पर गाल देते तो कमेंट करेला ए आकाश में काहे गरियाला। अभी गाना सुनला के बाद में तो झाट लाल ना होता। हम तो मन करता भौजी कूद के पेल दी कि भौजी हवो कम और मुतो ज्यादा झाट ना छील देले तहरा बहिनी के प्यार करो। सुन तारा भाई लोग कैसे कहते यार कि मुठ मार के सैया हमर भर देले ढोंडिया। अरे भौजी हम तारे कहल चाहतनी अगर तारा मौसा आके आ तारा चटिया नु तो मजा ना आई। अरे सारा बुढ़ छुछुनर वाह बहुत अच्छा। का कह तारा जवन चीज पे घमंड तोरा बा तारा कहे के मतलब का भैया तो भौजी के चीज पे घमंड बा उ का होखेला का तारा मिल जाला का ना मिलेला का ऊपर मुठ मार के हिला देला तनी खोल के बताव तारा कहे के मतलब का बा। बारे तारा बहिनी के झाट में अपना बाबू के झाट बांध के लटकाओ वाह बहुत अच्छा। कि जवना तारा चीज पे घमंड बा उ 300 में देवे वाली टालबा ए सारे बुढ़ छुछुनर। जब तोरा पता बा कि 300 में मिलेला हर जगह तब भौजी के लाना झाट छिलता रह काला भौजी के निहरा करता रह आगे पीछे घूमत सारा बुढ़ छुछुनर दी कोनो झाट नया टालबा सर बड़ाई करता रह भौजी के। अभी जानते नहीं खा अगर भौजी मुँह दिनू वो तो पिए के पड़ी। का कहतारू कि चीज पर घमंड मोरा बा। अरे भौजी काहे से कहतारू ये सब वजह से हम झाट लाल हो जाला तो कहलू हाँ है तो पेलता रे हाँ है तो मारता रे। अरे भौजी तो चीज पे घमंड काहे बा काहे बा काहे बा काहे बा ई तो वो काहे पसंद तोरा बा। हाँ ये बात तो बिल्कुल सही कहलू हा कि मोर चीज पे घमंड बा तो काहे तो पसंद बा। हम बताई भौजी हमार सुना भैया सर में कहबो तो मिलल नहीं खे आ तू फ्री में देवल चाहता रू आ कह तो 300 में तो भैया सब का नाम बानू कि जब तू नाचे आयल बानू तो तोरे के मार के आ भैया के मन शांति हो जाई। ओइसे भैया नु तारा पीछे पड़ल बारे आ तारा से प्यार करता रे। लेकिन भौजी ये सारा के बात में तो ना आई है पटक के पेल तो मर जेबे। देखा तार बहन चो तो भौजी इतना हिट के मत कहा कि मोर चीज पे घमंड बा। इस सिंपल सा बात बा कि हम होखी चाहे तू हो चाहे बड़के बाबू चाहे केहू भी हो नु केहू भी होई तो सबके चीज पर अपना घमंड रहेला भाई। हम सच कहते हैं भौजी एगो तोरे ना हमो चीज पे घमंड बा कि सोना गुली बा तोरो घमंड बा कि हम चमड़ा के रबर के सामान बा। तो सिंपल सा बात बा उ तोरा खातिर बा उ हमरा खातिर बा आ सब केहू के सब पे घमंड रहेला अपन चीज तो अपन चीज होकेला। तो कौन बताता घमंड बानू तो भैया के मत दो सिंपल से बात बा। अरे पेले खातिर झाड़ छिले खातिर तोरे तार बहिन चोदो हम चीज पे घमंड बा तो काहे तारा पसंद बा। अरे भौजी एगो बात बोले बा बस खाली पेले के बा काहे कि बहुत दिन हो गइल बा मारला बहन चोदरी। भौजी के बात सुनते भाई हम झाट लाग जाता। अरे वो गाना आयल रहे कि तोरा लेखा माल के दिला हम 300 तो 300 तो ला के नहीं खे काहे कि एक आदि कितना के जान चल जाला। हम देखले बानी सुनले बानी अपना आँख से भी देखले बानी। तो सिंपल सा बात बा तो चीज बा तू घमंड कर चाहे ना कर चाहे दो चाहे ना दो वो समय कुछ ले दे के नहीं खे। लेकिन जैसे कहता हूँ कि हमारे चीज पे घमंड बा तो काहे तो पसंद बा। तो सिंपल सा बात बा तू जितना घमंड करबू नु उतने कस के पेलम।